Recording by Ma Kushi Studio, Nirmali. चॉकलेट कइले बाटे से राते खूबे तुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा देहिया के हंग टूटेला पोरे पोरे हम के सुतइले न कइले खरे खरे देहिया के हंग टूटेला पोरे पोरे हम के सुतइले न कइले खरे खरे हाथवा में हाथ देके कइले बाटे धात राते लांगल सरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा रहनी जवान हमके पाजा में धइले हमरो जवानिया के फाइल चेक कइले रहनी जवान हमके पाजा में धइले हमरो जवानिया के फाइल चेक कइले लगा के करू तेल राते कइले बाटे खेला हमारा के सुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा राइटर सूरज कइले है बाउतानी गणेश रमेश नचले बाटे जवानी राइटर सूरज कइले है बाउतानी गणेश रमेश नचले बाटे जवानी संजय रहे साथ से कइले बाटे बात तबे ओके छोड़ले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले बा जैसी नियन सैया जबानी कुरले